জয় শনি মহারাজ, জয় বড় ঠাকুর। নমস্কার ভক্তবৃন্দ। আজ শনিবার, আর শনিবার সম্পূর্ণরূপে শনি দেবতার প্রতি সমর্পিত। ভক্তগণ, আপনারা সকলেই জানেন শনি দেবতা হলেন ন্যায়ের দেবতা, যিনি আমাদের কর্মফল প্রদান করে থাকেন। তাই যিনি সৎ এবং নিষ্ঠার সাথে কর্ম করেন, শনি মহারাজ তার উপর অবশ্যই কৃপা করেন। ভক্তগণ, যদি কোনো কারণে আপনার জীবনে কোনো কাজে বারবার বাধা আসে, আর্থিক সংকট, এমনকি শত্রু ভয় বা নানা রোগ শোকে জীবন জড়িয়ে যায়, তাহলে অবশ্যই শনি মহারাজের কৃপা আপনার একান্ত প্রয়োজন। শনির দশা যদি জীবনে লাগে, তাহলে জীবনে কোনোভাবেই উন্নতি সম্ভব হয় না। তাই শনির দশা কাটাতে, আর্থিক উন্নতি করতে, ভাগ্যের চাকা ঘোরাতে শনিদেবের এই মন্ত্র প্রতিদিন জপ করুন। জপ করতে না পারলে শ্রবণ করুন। শনি মহারাজের এই মন্ত্রের প্রভাবে আপনার মনোবল দৃঢ় হবে, আত্মবিশ্বাস বাড়বে এবং কাজের প্রতি একনিষ্ঠ হতে পারবেন। যদি কাজের প্রতি সৎ এবং আত্মবিশ্বাসের সাথে মনোনিবেশ করতে পারেন, তাহলে জীবনে সফলতা অনিবার্য। ভক্তগণ, আর দেরি না করে আসুন মন্ত্রটি আমরা সবাই নিষ্ঠার সাথে শ্রবণ করি। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম ছায়ায়া গর্ভসম্ভূতম ত্বং নমামি শনশ্চরম। ওম নীলাঞ্জন জয়প্রখম রবিসুতম মহাগ্রহম
छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाय गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं
रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जनचयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ
ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम् ॐ नीलाञ्जन जयप्रखं रविसुतं महाग्रहं छायाया गर्भसम्भूतं त्वं नमामि शनैश्चरम्।